ई आदिवासी। लेकिन इन्ना नम्है गुसन हुरमी ताकत, हुरमी धन और दौलत रहते हुए भी इन्ना नाम आलर गही चमचाई, आलर गही धंगराई नना लगदत। तो इदिन ती बहरी उरखा गे इन्ना ओन्टे ओन्टे आलर गे जगना गही जरूरत रई, ओन्टे ओन्टे कत्थन समझरना गही जरूरत रई, और नंग्है हक और अधिकारन अख़ना गही जरूरत रई। नमा गे संविधानिक अधिकार ख़क्खरकी रई। नाम आदिवासी समाजत मालिक एन्देरगे हिकदत, इदिन अख़ना गही जरूरत रई। तो एन बआ चाहदन कि पाँचवीं अनुसूची क्षेत्र नू एका संविधान गने देश और राज्य चलरई, आ संविधान गही अंदर नू लिखचका रई कि आदिवासियों का स्वशासन व्यवस्था है। अदिन पड़हा सरकार, पड़हा सरकार बोलते हैं, लेकिन इन्ना नाम जेएमएम, कांग्रेस, भाजपा, आजसू, तमाम पार्टी नू कालर की नम्है समाजन कमजोर नंजका चिचकत, नम्है अपन कानून व्यवस्था, नम्है अपन कोर्ट अखड़ा रहचा, अदिन अम्बर की इन्ना थाना और पुलिस गही मइय्याँ भरोसा नन्दत, औंगे नम्है मइय्याँ लाठी चलाबआ लगनर। से ले भाइयो, आयो बगर, एन तेंगा चाहदन कि होरमर गे इन्ना जगना गही जरूरत रई, होरमर गे अपन हक और अधिकारन अख़ना गही जरूरत रई। नम्है पूर्वजर इन्ना नम्है जे ई मंच नू महापुरुषर जे रअनर, ईर अन्नेम नमा गे ई राजिन मा चिच्चर, ई राजिन तब चिच्चर जब तम्है जान अंग्रेजर गे चिच्चर, तब ई धरती नमा गे ख़क्खरकी रई। लेकिन इन्ना नम्है नेतर, नम्है सामाजिक अगुवर, नम्है समाजन खाली बीसना और ख़च्चना और नोचना गही काम नना लगनर। से ले ओन्टे ओन्टे आलर गे इन्ना चेतना होना गही जरूरत रई। बाबा वीर बुधु भगत गही पावन धरती नू, धरती आबा भगवान बिरसा मुंडस गही पावन धरती नू, कैली दई, सिनगी दई, चंपू दई, फूलो झानो, जतरा टाना भगत, बाबा भिखराम भगतस गही धरती नू नमा गे इवंदा सुंदर सुंदर जे जल जंगल जमीन कमान की चिचका रई, टोड़ांग, जल, जंगल, खेती लेखा, नदी, नाला, पहाड़, नम्है पूर्वजर गही यहूदी प्राण और खून गही बलिदान चिच्चर, तब नमा गे प्राप्त मंजकी रई। लेकिन इन्ना नाम नन्नर गही कत्थन मेनर की नम्है अपन डहरेन अम्बर की नन्नर गही डहरे नू कोरचकत केरकत, जे कि आ डहरे नू होरमा कुँड़ुख़ भइयोत, होरमा आदिवासी भइयोत, सेड़ केरकत केरकत, और आ आदिवासीरिन आ रास्ता कभी उरखा मा चल लगी, आ रास्ता हिके राजनीतिक। तो राजनीतिक नन्ना रई, राजनीतिक होरमर गे नन्ना गही जरूरत रई। लेकिन राजनीतिक अपन समाजन बीसा गे मल्ला नन्ना, कमाबअना गही जरूरत रई, खेती नन्ना गही भी जरूरत रई, लेकिन अपन अनाजन लेबड़ा गे मला, उपयोग नना गे। से ले नमा गे समझरना और बुझरना गही जरूरत रई हरो। बहुत नमन ठकचर आदिवासी बना बना कत्था कछनखरआ गे अपन भाषा गही आर गे होश मल्ला, अपन रूढ़ी प्रथन बल्लर, अपन अखड़ा गही व्यवस्थान बल्लर, लेकिन तेंगनर कि एन हूँ आदिवासी हिकदन और भाजपा ती चुनाव लड़नर, कांग्रेस ती चुनाव लड़नर, फलना ढेकना ती चुनाव लड़नर, आरिन ती सवाल नन्ना गही जरूरत रई कि अगर आदिवासी हिकदय तो आदिवासीर गही स्वशासन व्यवस्था पाड़ा रहचा, पाड़ा अम्बर की नीन एन्देरगे केरकय भाजपा नू, बीजेपी नू, कांग्रेस नू, जेएमएम नू, और नन्ना नन्ना पार्टी नू, नन्ना नन्नर गही खोड़ा नू, अदिन मेन्ना गही जरूरत रई। तब जाके नम्है अखड़ा बछरो। और इकला नमा गे होरमा नेतर ती सवाल मनो, नम्है समाज गही रूढ़ी प्रथन अख़दस का बलदस। एन जब से इन्ना 3 साल ती कंटिन्यू ई आदिवासी समाज गही मझी नू रूढ़ी प्रथा एन्दरा हिके, रूढ़ी मतलब नम्है नेग नियम प्रथा। मतलब नम्है कानून। और इन्ना ई दुयो चीजन नष्ट ननर की ई भेड़ुआ नेतर नमन पीसना की काम नना लगनर। जे कामन कला संस्कृति, युवा खेल कूद, पैसा बरी हजारों हजार करोड़ रुपया, सैकड़ों सैकड़ों रुपया बरी, आदिन इन्ना खर्च मल ननर की इन्ना नमा गे व्यक्तिगत रूप नू समाज ही चिंता ननर की इन्ने नलख नन्ना की जरूरत मना लगी। तो एका उल्ला गूटी एन्देर नाम ननोत, एवंदा उल्ला आलर मइय्याँ भरोसा और विश्वास ननोत कि आदिवासी हिकदस। नम्है अपन अपन होरमा आयो बाबा गर भाई बहिनारिन तेंगा चाहोन कि नम्है समाज नू जेतना भी परदियर आर इन्ना ई समाजन अम्बियर चिच्चर। ई समाज एकासे परदो? ई समाज ती IAS, IPS, doctor, engineer बनदर तो समाज ही कभी जरूरत मल समझरनर। अगर एन इन्ना विधायक और मंत्री और IAS, IPS, doctor, engineer बनदन, तो एंग्है अखड़ा और चालन मल अम्बोन, तब एंग्है ख़द्द ख़र्रर भी चालन और अखड़न मल अम्बोर। लेकिन इन्ना इकला मना लगी। तो से ले आयो, भाई बगर, बहिन बगर और ख़द्दर, होरमर गे इन्ना सोचना और समझना की जरूरत रई। बहुत तकलीफ रई कि इन्ना इवंदा लड़ाई लड़चर नमा खतरी। पूरा भारत देश ता दुनिया बआ लगी कि भारत देश का असली मालिक आदिवासी है, लेकिन नाम आदिवासीर मालिक कमआ बना अम्बर की नमन होरमा नेता नमन नौकर कमआ लगनर। 2004 ईस्वी नू जब इसन नम्है विधायक बंचका रहचस बंधु तिर्कीस, युवा कला संस्कृति खेल मंत्री रहचस, शिक्षा मंत्री रहचस, इन्ना गूटी ओन्टे हूँ नमा कुँड़ुख़ स्कूल मल खोलरा, एन्दरा गही कुँड़ुख़ और आदिवासी अपने अपन कहलादस, इकला स्कूल खोललस ईस। इदिन अख़ना गही जरूरत रई। नम्है इन्ना ओन्टे हूँ बढ़िया अखड़ा मल्ला, नम्है पड़हा भवन मल्ला, और साला 22,000 करोड़ रुपया जे नमा गे बरई, अनुच्छेद 275A की तहत असंविधान दिम अधिकार चिचकी रई, जे कि भारत देश और राजी चलरआ लगी, और आ भारत देश राजी चलरआ लगी, तो ई राजी, ई नम्है खुखरा परगना पड़हा, जे नम्है अपन राजी हिके, इदिन चलाबआ खतरी 22,000 करोड़ रुपया बरई, आ पैसन किस्सी, अल्ला, बेरखा, अड्डो और महिला समिति गे लोन चिआ लगनर। साला एंग्है ख़द्द ख़र्रर इकला पढ़ोर, इकला डॉक्टर इंजीनियर बनोर, इकला समाज गही बढ़िया ड्राइवर बनोर। इदिन ईर गे चिंता मल्ला, बस आर गे रई तो 150 गही साड़ी खट्टर की करम और सरहुल नू धो धोना और नमन होरमारिन बुड़बक कमना। इन्ना इवंदा बढ़िया एथरर इसन आयो बगर होरमर गही काया नू 500 ती मइय्याँ साड़ी अतका रई। और ई आयो बगर दिम, बहिन बगर दिम, 150 गही साड़ी खतरी, नेतर गही तुरा खटखटाबआ कादत। अपने आप नू हिम्मत उइया, सिनगी दई, चम्पू दई, कैली दई लेखा हिम्मत उइया। जब रोहतासगढ़ गे लड़ाई लड़ार की आ नमन बचाबआ सकनर, तो नाम अपन साड़ी खेंदर की अपन ख़द्द ख़र्रारिन पोल्लोत बचाबआ क्या? इदिन नमा गे सोचना की जरूरत रई। से ले बआ चाहदन कि ओन्टे ओन्टे आलर गे इन्ना जागरूक मन्ना की जरूरत रई, समझदार मन्ना की जरूरत रई, और अपन संविधान के अधिकारन अख़ा। IPC section 5, CrPC section 5 direct बई ई संविधान दिम कि आदिवासियों के ऊपर एप्लीकेबल नहीं है, मतलब आदिवासी के ऊपर कोई कानून नहीं चलता है। तब हम कहना चाहते हैं प्रशासन से और कानून से, आदिवासी को क्यों सताते हो? आदिवासी को क्यों केस लगाते हो? तुम अगर पांचवीं अनुसूची में धंगराई करने आए हो, अगर जोंख़ बरचका रअदय, तो निंगा गे पैसा चिई, आ पैसा भी एंग्है हिके, तो एंग्है सेवा नना गे चिअदम एम। ई मला कि आदिवासी समाज नू लाठी चलाबआ गे। इकला जागोत हरो, इकला नाम जागोत। कोई नेता मंत्री मा बचाबओर। भगवान बिरसा मुंडा बनना की जरूरत रई, वीर बुधु भगत बनना की जरूरत रई, सिनगी दई, कैली दई, चम्पू दई, फूलो झानो, जतरा टाना भगत बनना की जरूरत रई। और बाबा भिखराम भगतस लेखा पड़हा नमा गे आदिवासी की शासन व्यवस्था मजबूत नन्ना की जरूरत रई। अपने आप 22,000 करोड़ एकर की बरो, अपने आप 22,000 करोड़ रुपया नम्है आदिवासी पांचवा अनुसूचित क्षेत्र नू एकर की बरो, जे कि अक्कुन गलत तरीकन ती रास्ता नू खानो खोट्टर की ई विधानसभा के अंदर नू 15 गो विधायक की समिति बनार की आ पैसन विधानसभा नू इनर अदिन बानर कि TAC, tribal adviser council. अरे साला भेड़ुआ सब, हमारा समाज का पैसा है तो तुम अपना विधानसभा में क्यों डालते हो? हमारे लिए तुम्हारा विधानसभा है ही नहीं। पांचवीं अनुसूचित क्षेत्र में मेरा शासन चलता है और उस शासन व्यवस्था को ठीक ठाक करने के लिए, उसका संस्कृति भाषा को संरक्षित करने के लिए ये पैसा आता है, तो वो विधानसभा में क्यों ले जाते हो? दम है सरकार चलाने का, तो आदिवासी को ही 22,000 करोड़ रुपया को दे के देखो और तुम सरकार चला के देखो, तुम्हारा गुलाम रहेंगे रे। तो इन्ने नमा गे सोचना की जरूरत रई। और मला तो नमन इन्ना गूटी आदिवासी समाज, इवंदा मजबूत समाज, नाम मालिक इसलिए हिकदत कि ओन्टे एड़पा एड़पा पद्दा पद्दा नू कुद्दर की मेना, बिना लगान की जमीन आदिवासिर के अलावा नेकाय हूँ मल्ला। नम्है चाला आयो गे एड़पा एकड़ो एकड़ रई, 1 रुपया पैसा मल लग्गी, और हुरमी मंदिर नू पैसा लग्गी, हुरमी गिरजा नू पैसा लग्गी, हुरमी सिख ईसाई जेतना रअनर हुरमी नू पैसा लग्गी। सरना काला गे नम्है चाला आयो गुसन अरसा गे 1 रुपया मल लग्गी। होरमर गही पद्दा पद्दा नू चाला आयो किरी, लेकिन इन्ना चाला आयो नम्बर की नन्नर गही चीजन नमा गे धरआ लगदत और नन्नर गही डहरे नू कालर की बेड़ारआ लगदत। से ले एन तेंगा चाहदन कि नम्है धर्म और नम्है कर्म इकला मजबूत मंजा, अउला नम्है राजी बरो। और ई 22,000 करोड़ रुपया विधानसभा मान कालर की यूनाइटेड नेशन जेनेवा ती उड़िहरर की नम्है अखड़ा अखड़ा और हुरमी पाड़ा राजर गुसन बरो, इदेगा दावा हिके। तो इन्ने लेखा नम्है शासन व्यवस्था रई। कत्था बहुत रई, लेकिन इन्ना करमा पूर्व संध्या सम्मिलन समारोह प्रतियोगिता हिके। जिया नू नेका गे मगर एंग्है कत्थन ती छोटे मोटे गलती मना सकी और अदिन निमा गे क्षमा नन्ना गे एन प्रार्थी हिकदन। एन्देरगे कि एन इन्ना आलन जरूर छोटा रअदन, लेकिन सोच बहुत कोहा हिकदन। और इदिम एंग्है सोच इन्ना दुनिया तेंगा लगी कि देश में अब तीन सरकार है, पहला केंद्र सरकार, दूसरा राज्य सरकार, तीसरा आदिवासियों का पड़हा सरकार। होश में आ जाओ, आप नहीं बचोगे। इवंदम बअर की होरमारिन पुनः जितना भी एंग्है पड़हा राजा बगारिन और पराजारिन और तमाम खोड़हा मंडलीरिन मंडी अमख़ी बीतुन ती अम्मे कंजी ननर की बाजा गाजा जितना भी टेंट लगाबाचकानर और सहयोग ननालर मीडिया प्रभारी, यूट्यूबरिन और एंग्है संगे मंच नू उक्का एंग्है छोटे कोहा दादा बगारिन, बाबा बगारिन, जमे जमा जोहार, जय आदिवासी, जय पड़हा।